लगी क्या होती है दिल लगा कर तो देखो, कि दिल लगी क्या होती है दिल लगा कर तो देखो, हंस के तो नहीं जरा मुस्कुरा करते देखो। अगर हो ना जाए हमारे चाहने वाली से प्यार, अगर हो ना जाए हमारे चाहने वाली से प्यार, अरे चंदन जी जरा पास आ कर तो देखो। नमस्कार प्रणाम। एवर हमनी के बिहार के एगो गांव में मौजूद बानी सा। एजा एगो वायरल गर्ल्स बाड़ी, तो आई यहाँ इनका से जानल जाओ कि आखिर इनका वायरल होके के राज का बा, ये खूबसूरती के का राज बा। ई काफी एबार वायरल हो चुकल बाड़ी। तो सबसे पहले तो स्वागत बा। सबके प्रणाम। रवल कैसन बानी लो? हमनी के तो बहुत अच्छा बानी सा। हमार तमाम दर्शक लोग जुड़ल बा, वायरल के राज जानल चाहता कि वायरल के हो गइल बानी। शायरी बोल के। शायरी बोल के कौन सा शायरी बा जौन वायरल कर दलस आज आ पूरा दूर दूर के लोग एजा पहुंचता? कि भरोसा जन करिए चंदनवा बैटरी वाला गाड़ी पर, कि भरोसा जन करिए चंदनवा बैटरी वाला गाड़ी पर, आ जहे न तहे पलट जाला चोट लगी तोरा गाड़ी पर। अच्छा, और ही कौन शायरी बा जौन तमाम वायरल हो रहा बा? लगातार तनी 2-3 गो शायरी अपन दी। तमाम भोजपुरिया समाज के लोग जुड़ल बा। कि तोहरा के अपना दिल के पेटिया में रख लनी सोना के बोटा समझ के, कि तोहरा के अपना दिल के पेटिया में रख लनी सोना के बोटा समझ के, अरे ए राकेश तू हमरा दिल के मार के भचका दे अपन छोना लोटा समझ के। और ही कौन शायरी? कि दिल लगी क्या होती है दिल लगा कर तो देखो, कि दिल लगी क्या होती है दिल लगा कर तो देखो, हंस के तो नहीं जरा मुस्कुरा करते देखो। अगर हो ना जाए हमारे चाहने वाली से प्यार, अगर हो ना जाए हमारे चाहने वाली से प्यार, अरे चंदन जी जरा पास आ कर तो देखो। वाह जी वाह। और कोई है शायरी? कि साइकिल चले या ना चले पाउडिल मारते रहिए, कि साइकिल चले या ना चले पाउडिल मारते रहिए, आ लड़की पटे या ना पटे ये गोलू जी आँख मारते रहिए। अच्छा, तमाम जौन लोग बा, तमाम लोग फेसबुक यूट्यूब चलावता, फेसबुको यूट्यूब पर लोग के प्यार हो जाता। तो वो ऊपर एगो गाना हम सुननी है जो वायरल हो रहा बा, वो कौन सा गाना बा? प्यार भइल बावे फेसबुक पे, मरतावे हमारा ये लुक पे। प्यार भइल बावे फेसबुक पे, मरतावे हमारा ये लुक पे। हमारा से ये शादी करेला विदेश से इंडिया आ गइल, हमारा से ये शादी करेला विदेश से इंडिया आ गइल। तोरा बुफर के चमक से हमार लंदन हरिहरा गइल। अच्छा, आप जो है पैसा कितना कमाती हैं? अभी तो पैसा नहीं कमा रही हूँ, अभी तो एक भी पैसा नहीं आया है। 1 रुपया भी नहीं खाया हो? ना। इतना तमाम वीडियो वायरल होता, अभी ले कितना लोग वीडियो बना ले बा? अभी तो 30-35 जना। 30-35 आदमी। अब बहुत ज्यादा वायरल हो गई बा वीडियो। लेकिन अपन कोनो चैनल बा कि ना, कि तमाम जन बा कि जब इंटरव्यूए चलता बस चैनल बा अपन कोनो जाना पर तमाम दर्शक लोग चाहो वीडियो देखल, गाना सुनल, शायरी सुनल, तो कोनो यूट्यूब चैनल बा अजय तारा ऑफिशियल, इंस्टाग्राम अजय तारा ऑफिशियल, फेसबुक पेज सिंगर तारा सलोनी। अच्छा, आगे चल के का काम करे के बा? देखल जाता है इतना अच्छा जौन शायरी आ गाना गावत नहीं, आगे चल के का करे के बा? आगे चल के हमके काम करे के बा भोजपुरी में और सिंगिंग भी करे के बा। अच्छा, भोजपुरी इंडस्ट्री में काम करे के बा। अगर ऑफर मिल जाओ, तमाम लोग वीडियो देखता, तो का हो जाए काम करे के? प्लीज हम रिक्वेस्ट करतनी कि हमके जल्दी काम मिलो कि हम जाएं। अच्छा, खाली गाने या शायरी वगैरह हो जाला कि डांस वगैरह सब होला? डांस बस थोड़ा सा वीडियो बना लेनी डांस करके। अच्छा, अब परिवार में के बा? परिवार में मम्मी पापा दीदी। अच्छा, गांव के लोग के कितना सपोर्ट रहेला? देखल जाला कि गांव के लोग जौन बा कि जे भोजपुरी से कहीं ना कहीं अश्लीलता बढ़ल जाता, तो लोग जौन बा कि जे अपन डिमांड हटावता, तो का ई पर गांव के लोग का कमेंट आवेला? गांव के लोग तो केहू सपोर्ट नहीं करेला अभी तक। हाँ, केहू गांव के लोग अभी सपोर्ट नहीं, लेकिन परिवार के लोग के कितना सपोर्ट? परिवार मम्मी पापा बाड़े लो, दीदी सब ये लोग के सपोर्ट करेला। हमार गुरुजी बानी वहाँ के सपोर्ट करेला। अच्छा, मम्मी पापा बानी लो, पापा और कौन काम करेनी? पापा जी किसानी के काम। किसानी के काम। तो आखिर कहाँ से रहुआ लागल कि ये ग्रामीण क्षेत्र में एगो देखल जाता पिछड़ा इलाका में कि हमरा भोजपुरी इंडस्ट्री में जाए के चाही, गाना गावे के चाही, सैर वगैरह करे के चाही? बस हम खुद के रास्ता चुन ले बानी कि हमके एमे काम करम तो जरूर लोग हमके सपोर्ट करी और आगे बढ़ाई। अच्छा, पढ़ाई उढ़ाई भी चलता आ कि पढ़ाई नहीं के चलो? नहीं, पढ़ाई तो अभी बंद हो गई बा, 8 तक पढ़ ले बानी। काहे पढ़ाई बंद हो गई बा? पढ़ल जाई तबे आगे बढ़ल जाई कहीं ना कहीं। नहीं तो घर के मजबूरी, और घर भी हमारे जल गई। ओके, मजबूरी घर केंगे जल गई? बिजली से जल गई। बिजली से? हाँ। तो तमाम हमार भोजपुरिया समाज के लोग जुड़ल बा, ओकरा से लास्ट में का कहे? लास्ट में हम ये कहल चाहतनी कि हमके सपोर्ट करी और आगे बढ़ाई।
तो देखी इ तारा सोलोनी जी बानी, यहाँ के लगातार सोशल मीडिया पर वीडियो वायरल हो रहा बा। तो रउआ लगी यहाँ के सपोर्ट करी ताकि यहाँ के गरीबी से टूट करके और आज जौन बा की जे भोजपुरी इंडस्ट्री चुने के जौन बा की जे प्रतिज्ञा ठान ले बानी ना हीरोइन बने के बा। हीरोइन लाइक तो अभी नहीं खी। अच्छा। हाँ तो देखी ये वीडियो हमारे कैसा लगा था एक बार कमेंट करके बताई। जय हिंद, जय भोजपुरी, जय भोजपुरिया।